भीगे होठ तेरे प्यासा दिल मेरा लगे अफ्रीसा मुझे तन तेरा चमके बरसाए मुझ पर घटाए तू ही मेरी प्यास तू ही मेरा जान कभी मेरे साथ कोई रात गुजार तुझे सुबह तक मैं करूं मस्त गाणं आलंय तो काय खबर रहा केरो गाणं हा बुधाय बुधाय हा पप्पी मुखे खबर आहे तुझे नाला पप्पी आ चप हिंदी होठ गीले होठ भीगे होठ भीगे होठ तेरे प्यासा दिल मेरा कभी मेरे साथ बाकी का है रात गुजार भीगे होठ तेरे प्यासा दिल मेरा कभी मेरे साथ रात गुजार एक और घर खोल जा हाँ हेलो अंधो है या ये तो पैरों का ही अंधो आ हाँ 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 तव्हां मूंसां मिलण था चाहियो शाम जो हाँ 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 छोकरी छोकरी हाँ मां फ्री है न पक्का ही पक्का है मेरे फोन हूंदस कॉल सेंटर में फोन हूंदस हाँ हेलो हाँ भेणे ये तो का कुछ भी ना रखंदे इन टाइम पास तो करे रख फोन रख ओए तू मुझे फोन छो कटियो तू मुझे फोन छो कटियो एॾो प्यारो आवाज़ यस एॾो मिठो आवाज़ यस जो आवाज़ एॾो मिठो तू मुझे फोन छो कटे तव्हां हमेशा मूंसां ईअं कंदा आहियो तव्हां चाहींदा आहियो न मुंहिंजी काई कॉन्फिडेंट हुजे चिंता छो तो करी असायूं न जा दोस्त है अच्छा दोनों के बुधाए केदा में है मां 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 पंहिंजे अधे दोस्त ॾे वियो हुयुसि उन मूंखे नया नया वीडियोस ॾिना अथई ए त अंधो आ पोइ वीडियो कीअं ॾिसंदो अरे तू त अंधो आहीं पोइ वीडियो कीअं ॾिसंदे मां माण्हू जेके वीडियोस ॾिसण महिल म्यूट ते रखी ॾिसंदा आहिनि मां उन्हनि जो आवाज़ ॿुधी मज़ो वठंदो आहियां भीगे होठ तेरे प्यासा दिल मेरा कभी मेरे साथ रात गुजार मां छोकरी नाया मां खबर मुंहिंजो फोन छो कटियो हेलो हेलो केॾो प्यार सां पई ॻाल्हाए केॾी चिंता हुयसि हुनजी मूंखे केॾी चिंता पई करे मुंहिंजी मूंखां पुछई छा तव्हांखे
लोन खपे हेलो छोकरी लोन लोन इहो छॾ इहो ॾिस हुनखे मुंहिंजी चिंता करणी हुई हा पुछई लोन खपे माना मुंहिंजी चिंता पई करे न केॾो मिठो हुयसि जो आवाज़ एॾो मिठो हुयो पाण केॾी स्वीट हूंदी मिठी हूंदी तव्हां फोन न कटो या असांजी शादी थी आहे असां हनीमून ते वञी विया असां ॿार बि थिया हिकु कॉल सेंटर छोकरी शादी ॿार वापस अच तू मुंहिंजो फोन छो कटियो पर ख़ैर हूअं बि कहिड़ी छोकिरी असां जहिड़नि डिफेक्ट पीसनि सां शादी करणु चाहींदी अंधो गूंगो बहोड़ो असांजी ज़िंदगी में काई छोकिरी न मिलणी आहे उदास आहे अंधो गोरो गूंगो असां लाइ थो चए हा पोइ छा आहे असां अंधा गूंगा बोरा आहियूं त अरे तूं अंधो आहे त मां बोरो आहियां अरे मायूस न थी मां बि कॾहिं कॾहिं बाज़ार वेंदो आहियां त काई सुठी सुहिणी छोकिरी ॾिसी करे दऊं थी वेंदो आहियां उहो कॾहिं कॾहिं मूंसां ॻाल्हाईंदी आहे त ईअं लॻंदो आहे मूंखे आई लव यू थी चए चवई त गाॾी बि नहीं हूंदी हा गारियूं बि ॾींदी आहे पर मूंखे ॿुधण किथे ईंदो आहे मां त ईअं ई सम्झंदा न आई लव यू बस इहो सोचे करे मां ख़ुशि रहंदो आहियां आई लव यू हा ॿुधाए कल मां सुबुह जो मंझंदि जो शाम जो कल मां शाम जो सूर्य नमस्कार पियो कयां 1 2 3 4 5 कल मां शाम जो 5 बजे स्विमिंग करण वियो गागन में हा उते हिकु छोकिरी ॾिठी मस्त छोकिरी ॾिठी पोइ तू हलो बि जासी अला हिन छोकिरी खे हलो बि कया तोखां नालो पुछई पोइ तू छा चएसि पपी तू पंहिंजो नालो ॿुधाएसि पोइ छोकिरीअ थप कई हले इन सदके के सुठी छोकिरी हथ त लॻियसि न त असांखे त काई छोकिरी ईअं टच बि नथी करे असांखे ईअं टियों बि नथी करे हा असां टई दोस्त ईअं पाण हिक ॿिए खे टुई टुई भले भॻवान असांखे खामी ॾिनी अंधो गुंगो बोरो ठाहे हिक ॿिए खां जोड़े उहा खामी बि पूरी कई ईअं असां हिक ॿिए जा साथी बणिजी रहंदा छा दर खोलिया हा खोलिया थो मां तो खोलिया मूंखे हिन करे चपो ॻोल्हंदा मुंहिंजा कदम बि ॻोल्हल आहिनि 1 2 3 4 5 6 चैन ते दरवाजो केरा कोई कान्हे अंधो है अरे पुछे तो ॿुधाए थो अरे रावला तू है अच्छा अची वियो असांजे घर फुली फिट एंड फाइन पीस ओ बोड़ा डिस्टर्ब न कर अरे ये तो बोड़ो आ मूंखे त कॾहिं कॾहिं जाम लकी फील थींदो आहे त मां हिते पीजी आहियां पेइंग गेस्ट हे अंधो हिन साम्हूं कुझु बि कयो ॾिसण त अचण वारो उहो ई न अथसि ऐं हे हिन साम्हूं कुझु बि चओ केतिरी बि गारियूं ॾियोसि सम्झ में उहो ई न ईंदुसि ऐं हिनखे केतिरो बि तंग कयो चई त उहो ई कुझु सघंदो न नो टेंशन एट ऑल
पर तू जो असां लाइ टेंशन है उनजो छा? ओ लोला, ओ अंधा, मूंखे डिस्टर्ब न कर। मूंखे पंहिंजी गर्लफ्रेंड सां चैट करण ॾे। ओह, शी कॉल्ड। यस बेबी। ओके ओके। व्हाट? टुडे? नाउ? यू आर कमिंग? एट माय प्लेस? व्हेन? नाउ? ओके ओके। कम कम। आई एम वेटिंग। ॾिसो, अॼु मुंहिंजी गर्लफ्रेंड अचण वारी आहे, त तव्हां प्लीज़ मूंखे डिस्टर्ब न कजो। तव्हां हमेशह वांगुरु ईअं ई गॾु वेहिजो, झुंड में। छोकिरी अचणी आहे तुंहिंजी गर्लफ्रेंड आहे? ओए ओए ॿुधाए न तुंहिंजी गर्लफ्रेंड आहे? अरे गर्लफ्रेंड न आहे, पर थी वेंदी अगरि जे तव्हां मूंखे डिस्टर्ब न कयो त। ऐं हा, सम्झाएसि न अंधे खे। तूं छो आहे? चई न गॾु रहिजो झुंड में। छोकिरी ॾिठी नथऊं, पहिरीं गिग ते गिरकेन। किथे मुंहिंजो कमु? अरे ओ अंधा गुंगा बोड़ा टई बंदर आओ। त तव्हां ॾिसो था असांजो नाटक चोथो बांदर मिलियो। गूंगे जो रोल करे रहियो आहे हीरो पारवानी। बोड़े जो रोल करे रहियो आहे कमलेश ठावरानी। ऐं अंधो बणियो आहे अर्जुन पारवानी। ऐं राहुल जो रोल निभाए रहियो आहे संजय भागवानी। त अचो ॾिसूं छा असांखे चोथो बांदर मिलियो। अॼु असांजी ब्लाइंड डेट आहे, ब्लाइंड डेट। माना हुआ भी मुंह वांगुरु अंधी आहे? हुआ भी? हाँ हाँ राहुल, तू मूंखे हुनजो नंबर ॾे। हुआ भी अंधी, मां भी अंधो, असां भई शादी कंदा। हाँ, पोइ असांजा ॿार भी थींदा। हाँ। अरे चुप कराइसि न अंधे खे। ब्लाइंड डेट मतलब असां सिर्फ़ चैट ते ई ॻाल्हायो आहे। हाँ, फोटोस ॾिठा आहिनि, पर कहिड़ी ख़बर उहे फोटोस रियल आहिनि या फेक। जेको बि आहे, आई एम वेरी एक्साइटेड। हलो हलो, मां फ्रेश थी करे अचां थो। हल रे। राहुल, राहुल मूंखे हुनजो नंबर ॾे। राहुल, राहुल मां हुन सां ॻाल्हाईंदो, मूंखे नंबर ॾे हुनजो। जा दर खोलिया। हट, मां तो खोले। खोल। हट। Hi, I am Priya. And you? तुंहिंजो नालो छा आहे? What nonsense is this? ओए छा कएसी? नालो पुछे? हाँ, पोइ तूं ॿुधाएसी। तूं हुन खां नालो पुछो न, त न तोखे पंहिंजो नालो ॿुधाई। पपी, हिन जो नालो पपी आहे ऐं मुंहिंजो नालो गोगी। Hi Gogi. Nice meeting you. न न, मां तोसां चीटिंग कीअं कंदुमि? मीटिंग सेम हियर, सेम हियर। राहुल नजर नथो अचे। ओ ॿुधो न, तूं सफ़ा चरी थी लॻे। शिकिल त ॾिस, ॼण बांदरी थी न चई। ईअं चरी झिरकी लॻी पई आहे। ॾिस ॾिस चवे थो तूं मुंहिंजे दिलि ताईं करी पई आहे। तो जहिड़ी छोकिरी अॼु ताईं मां ॾिठी ई कान्हे। तोखे ॾिसी करे त अलाए छा थो थिए पियो। ॾिस तूं केॾी मस्त थी लॻे। इहो मां थो चवां, हूर परी लॻी पई आहे। मां थो चवां, चंड जो टुकुरो आहे। मां थो चवां, केॾी सुहिणी हूर परी। ईअं दिलि थी थिए। सभु मां थो चवां। राहुल राहुल, छोकिरी आई आहे? छोकिरी आई आहे? हाँ हाँ,
हे वठो गुल हे मां तव्हांजे लाइ ही केरु आहिनि? पप्पी वगी तव्हां मूंखे वड़ी चलो ठाहे हे गुल मां तव्हांजे लाइ आंदो आहे तव्हांजो आवाज़ केॾो स्वीट आहे ही तव्हांजो दोस्त आहे? पप्पी गोगी बस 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 हे वठो गुल हे मां तव्हांजे लाइ आंदो आहे तव्हांजो आवाज़ केॾो स्वीट आहे जंहिंजो आवाज़ एॾो स्वीट आहे पाण केॾी स्वीट हूंदी तव्हां मुंहिंजो इहो गुल एक्सेप्ट कयो न ओके थैंक यू। तव्हां आया बाहर आई इन अंधे खे बि रोशनी जी किरण नज़र आई राहुल किथे आहे? ओके तव्हांजो नालो छा आहे? मुंहिंजो नालो लोला लोला? इहो बि कोई नालो थींदो आहे? ओ छा आहे न मां थधिड़ीअ ॾींहुं ॼायो त मुंहिंजे माउ पीउ नालो लोला रखियो अथई एंड यू आर गोगी राइट? तू छा कंदो आहीं? मां हिन सॼी बिल्डिंग जो दारू हणंदो आहियां पोचो हणंदो आहियां कचिरो हणंदो आहियां मां हिन सॼी बिल्डिंग जो जमादार आहियां मां न इहो सभु मां न कंदो आहियां इहो सभु हे कंदो आहे मां त बैंक में नौकरी कंदो आहियां उहो बि सरकारी वेरी गुड वेरी गुड। मां पेन में वञी करे हारमोनियम वॼाए करे बीख ॿधंदो आहियां शिरडी वाले साईं बाबा कंप्यूटर्स? ओके त तू कंप्यूटर कंपनी में कम कंदो आहीं वेरी गुड। तव्हां टे ॼणा इहे डिसेबल थी करे बि केॾो न सुठो कमु था कयो। Hey, hi, Priya. What's up? हे राहुल। Yes. अच्छा. Wait. ये बताए? हाय राहुल नाइस मीटिंग यू। Same here. तू ॿुधाए न कि तू इन्हनि सां रहंदो आहीं? Hey, टे बांदर हिननि लाइ मां छा ॿुधायां? आई मीन तू ॿुधाई आहे त मां हिननि जे लाइ कुझु गिफ्ट खणी अचां हा। हिननि जे लाइ गिफ्ट? Oh, don't give them so much of importance. अच्छा, ॿियो ॿुधाए तोखे मुंहिंजा फ्लावर्स मिलिया? फ्लावर्स? न पर मां त तोखे मोकिलिया हुया व्हाट्सएप ते चैट ते अरे इंटरनेट ते ओ उहे हा मिलिया बट हिकु ॻाल्हि मूंखे तुंहिंजी न वणी लास्ट वीक मुंहिंजो बर्थडे हुयो ऐं तूं मूंखे हिकु कॉल बि न कई। पर मां तोखे विश त कयो हुयो फेसबुक ते इंटरनेट ते ओ हा अच्छा असां न हिकु पिक था कढूं एफबी ते विझण लाइ मां तोखे बि टैग कंदुमि ऐं टैगलाइन हूंदी आवर फर्स्ट ब्लाइंड डेट इज सो ब्यूटीफुल अच्छा न हेॾो सोशल थियण मूंखे न वणंदो आहे। इट्स ओके अगरि तूं न थी चाहे त विल डू आफ्टर सम टाइम। ॿियो ॿुधाए मां तोखे कीअं लॻुमि? आई एम हिकदमि स्टड ड्यूड। हा तूं हैंडसम आहीं काफ़ी। थैंक यू। ॿियो ॿुधाए तूं कंदो छा आहीं? I do make videos on YouTube. You know, I want to become a famous YouTuber, a star. Okay, so that is your source of income. हाँ, थोड़ा घणा पैसा मिली वेंदा आहिनि। अरे पर अभी सेटलमेंट लाइ छा? सेटलमेंट लाइ एक्टर थींदुमि, a famous star, superstar. Oh, that's great. Best of luck. Thank you. Actually ना मुंहिंजो बॉम्बे में हिते ट्रांसफर थियो आहे। हिते कोई आहे न जंहिंसां मां ॻाल्हायां उन्हनि खां ॻाल्हियूं शेयर कयां कोई दोस्त ई कान्हे। तुंहिंजी आईडी ॾिठी तो सोचियमि तोसां फ्रेंडशिप कयां। Can you please wait for 5 minutes? Actually, मुंहिंजी हिकु फ्रेंड आहे, हुन मूंखे कुझु ज़रूरी ॻाल्हाइणो आहे। अहिड़ो छा ज़रूरी कमु आहे? एक्चुअली मुंहिंजी हिकु अमेरिकन फ्रेंड आहे, हुनखे मूंसां ॾाढो ज़रूरी कमु आहे। अच्छा कुझु बिज़नेस सां रिलेटेड आहे छा? न बिज़नेस सां न, एक्चुअली हिकु गेम आहे सोशल लाइफ।
हुन में मतिलबु इट्स लाइक लिविंग योर सेकंड लाइफ। अच्छा हिन में छा थींदो आहे? हुन में हुन गेम में लाइक जीअं तव्हां चाहियो तव्हांजो बॉयफ्रेंड या गर्लफ्रेंड उअं ई रिएक्ट कंदी। लाइक तव्हां हुन सां ॻाल्हाए त सघंदा आहियो, ॻाल्हाइण सां गॾोगॾु घुमी बि सघंदा आहियो, खाई बि सघंदा आहियो, शादी बि करे सघंदा आहियो, ऐं हा ॿार बि पैदा करे सघंदा आहियो। उहो ॾाढो डेस्परेटली मुंहिंजो वेट थी करे इंटरनेट ते। अरे ही छा? मां त छा सोचे आई हुयमि, सोचियुमि बॉम्बे में नहीं आया त कोई दोस्त ठाहियां, पर ही त इंटरनेट बॉय निकितो। ओ गॉड, नाउ आई एम सो लोनली। हाँ माया ने माया हाँ माया ने हाँ माया मां हाँ हाँ मां भी आया, मां भी। हे किरा तो वने? यू टर्न खड़ी तो तरफ ही पियो अचां। तू जेको चओ उहो मां कंदुमि। तू चवंदी आहे त मां हिनखे मारींदुमि, तू मूंखे मारींदे। तू चओ मां हिन पपीअ खे मारींदुमि। हाँ हाँ तू तो मैंने मिनट के मारिया। ओ लोला पहिरियों पाण खे संभाल। ओ गॉड, स्टॉप इट। असां आहियूं न तुंहिंजा दोस्त, ईअं उदास न थी। मूंखे तव्हां जहिड़ा दोस्त न खपनि जेके मूंसां गॾु फ्लर्ट कनि। हाँ असां तुंहिंजा सच्चा दोस्त थी रहंदासीं। तू जेको चओ मां सॼो ॾींहुं तोसां ॻाल्हाईंदो रहंदुमि। हा तू जेको मूंखे चवंदी मां तुंहिंजूं सॼियूं ॻाल्हियूं ॿुधंदो रहंदुमि। हाँ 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 ऐं मां तोखे पिक्चर ते वठी हलंदुमि। हाँ ऐं तू पिक्चर ॾिसे मां तोखे ॾिसंदुमि। हा मां तोखे आइस्क्रीम खाराईंदुमि ऐं हा मां तोखे डिस्को वठी हलंदुमि। हाँ हाँ मां तोखे शॉपिंग मॉल ते वठी हलंदुमि। मां तोखे शॉपिंग कराईंदुमि, कपिड़ा वठी ॾींदुमि, जेको तू चवंदी जेको तू चवंदी। अरे ओ तव्हां मुंहिंजी गर्लफ्रेंड सां आई मीन फ्रेंड सां फ्लर्ट था कयो? हाँ शर्म कान थी अचेव? ओ बोड़ा छा चई न? तू चुप कर, सॼो ॾींहुं मैसेज थो करे, इंटरनेट ते कॉल थो करी, इंटरनेट ते पप्पी छपी, इंटरनेट ते छोकिरी थो पटे, इंटरनेट ते शादी, इंटरनेट ते ॿार बच्चा, इंटरनेट ते असां चरिया आहियूं। हा त पोइ छा थियो? अरे मॉडर्न वर्ल्ड आहे, मॉडर्न वर्ल्ड जी मॉडर्न टेक्नोलॉजी आहे असां जहिड़नि मॉडर्न माण्हुनि लाइ। तव्हांजा लाइ न, जेके अपडेट नथा थियनि उहे पुठिते था रहिजी वञनि तव्हां वांगुरु। अरे तव्हां अंधा गूंगा बोड़ा, तव्हां छा सम्झंदव? तव्हां छा त कोई ॻाल्हाइण बि पसंदि न कंदो आहे। ऐं मां हिकु फोटो विझंदो आहियां न फेसबुक ते त हज़ारे लाइक्स अची वेंदा आहिनि। तव्हां अंधा गूंगा बोड़ा, तव्हां टई बांदर। स्टॉप इट राहुल, तू मुंहिंजे फ्रेंड सां ईअं नथो ॻाल्हाए सघी, सम्झे? फ्रेंड्स हो बि एतिरे में? हे टई बांदर तुंहिंजा फ्रेंड्स बि ठही विया? हा छो जो एटलीस्ट हे तो वांगुरु त न आहिनि जेके ख़याली दुनिया में था रहनि, वर्चुअल वर्ल्ड में था रहनि। उते ई शादी, उते ई गर्लफ्रेंड, उते ई ॿार। मां हिननि सां सिर्फ़ु 2 मिंटनि में मिली करे इहो सम्झी वियमि त हे भले ई गूंगो आहे पर मूंखे जेको खपे उहो ॻाल्हाए थो ऐं हुनजे लाइ घणी ई जगदोजहद थो करे। ही वीचारो बोड़ो आहे पर हुन खां पोइ बि मुंहिंजी हर हिकु ॻाल्हि इनखे सम्झणी आहे। ॿुधी नथो सघे वीचारो पर ॿुधण जी कोशिशि थो करे। ऐं ही अंधो, हिनखे तूं अंधो थो चईं? हाँ हाँ मां अंधो आहियां। असां टई अंधा गूंगा बोड़ा आहियूं। छा असांखे जीअण हक़ कान्हे? छा असांखे जीअण हक़ कान्हे? समाज असांजी मज़ाक उॾाईंदो आहे।
असांखे बांधण चवंदा असां बि हिन समाज जा हिकु हिस्सा आहियूं असां बि हिन समाज जा हिकु हिस्सा आहियूं थैंक यू मच्छर जाम आहिनि न थैंक यू जाम आहिनि न मच्छर तोखे बि ॻाल्हाइणो आहे हाणे मच्छर सां छा ॻाल्हाईंदे हुन सां ॻाल्हाइणो अथई पप्पी तोखे जेको ॻाल्हाइणो आहे न मूंसां उहो मूंखे ख़बर आहे मां चवां I love you. I love you too. I love you three. I love you more. Hey. अहो ना आरे अहो ना आरे कहो ना प्यार है कहो ना प्यार है एक मिनट I also love you but as my best friends शिरडी वाले साईं बाबा आया है तेरे घर पे सवाले शिरडी वाले ओह त तूं हिते ई बीठो आहीं तुंहिंजे हथ में मोबाइल फोन कान्हे जंहिंमें तूं 24 कलाक बसि ॾिसंदो रहंदो आहीं पंहिंजा 5 कलाक ॾींहं जा सिर्फ़ु इंटरनेट ते बिताईंदो आहीं अरे उन्हनि खे चई तो 3 बांदर पर तूं असां चवंदासीं कि असांखे मिली वियो 4थो बांदर धरन जी ॻाल्हि खे एॾो सीरियस खणंदा कीअं लॻो नाटक तव्हांखे मां तव्हां सभिनि लाइ कुझु चवणु चाहींदुमि हाणे लॻभॻि टाइम थी रहियो आहे 11:30 थियनि था मां तव्हांखे बिग सल्यूट ॾियणु चाहींदो आहियां कि हिकु अहिड़ी ऑडियंस जे असांजे हर प्रोग्राम हर इवेंट हर स्टाइल खे ओतिरो ई इंजॉय कयूं कि में कोई घटिताई न आई आहे एनर्जी में हाणे एनर्जी थोड़ी अञा ॾेखारियो ज़ोरदार तालियूं ॾियो ॾेखारियो कि अञा ताईं 11 थिया आहिनि कुझु फ़र्क़ु न पवंदो आहे कुझु फ़र्क़ु न पवंदो आहे असां राति जो हिते ई वेंदासीं न वेंदासीं घर इधर आ। वेंदासीं घर वेंदासीं हा घर वेंदासीं मां हिकु दफ़ो सभिनि कलाकारनि खे हिकु दफ़ो ड्रामा जे सॾु करणु चाहींदुमि हीरो पारवानी मतिलबु काजल मूलचंदानी हिते ई आहे अर्जुन पारवानी प्लीज़ स्टेज ते अचे कमलेश सावरानी कमलेश ए कमलेश ॿुधी नथो सघे त कोई वठी ईंदो हुनखे ऐं संजय बागवानी अच्छा राहुल अच्छे सभिनि कलाकार लाइ ज़ोरदार तालियूं गुज़ार आहियां तव्हां सभिनि जो तव्हां हेॾी देरि हिते वेठा सॼो असांजो प्रोग्राम ॾिठो ऐं हिन नाटक खे सारायो नंढो सो स्वीट सो कॉमेडी ड्रामा आहे इहो अंधा गूंगा बोरा ऐं असांजो 4थो बांदर इंटरनेट बॉय अॼुकल्ह इंटरनेट अहिड़ी शइ आहे अखियूं हुअण खां पोइ बि माण्हुनि जो कंहिं ते ध्यानु न आहे ॻाल्हाईंदा आहिनि तॾहिं बि ॿुधंदा न आहिनि इंटरनेट ते पिया हूंदा आहिनि ऐं जेको साम्हूं ॻाल्हाए हुनखे जवाब ई न ॾींदा आहिनि त इन करे असां इहो ड्रामो ठाहियोसीं नंढो सो उमेदु आहे तव्हांखे वणियो हूंदो थोरी घणी जेका भुल चुक प्रॉब्लम हुई टेक्निकली या कहिड़ी बि उन लाइ असांखे माफ़ु कजो बसि तव्हां ऑडियंस आहियो तव्हां हमेशह जीतंदा आहियो ऐं असां तव्हांजे साम्हूं हमेशह नतमस्तक हूंदा आहियूं त हिकु मिंट इहे त ड्रामा जा आर्टिस्ट तव्हां मिली विया हाणे ॿिया बि जेके आर्टिस्ट आहिनि सिंगर जंहिं हेॾी देरि परफॉर्म कयो दीपक माखीजा ऐं उन्हनि जी डॉटर रिया माखीजा प्लीज़ दीपक जी रिया जी कम ऑन स्टेज
एॾो सुठो माहौल बणायो त छा चइजे। दीपक जी असां हमेशह गॾु कमु कंदासीं। भाई सभिनी जी तारीफ़ थी वई, थोड़ा सा इफेक्ट दे दो, लाउड करो थोड़ा सा। हे असांजे नाटक जा कलाकार आहिनि। मां तव्हां सभिनी दर्शकनि जो तहे दिलि धन्यवाद करणु चाहींदुमि। अॼु जेतिरी क्वांटिटी में मूंखे हीउ हॉल भरियल नज़र थो अचे, माना एतिरी ख़ुशी मूंखे पहिरियों तमामु घटि थी आहे। हिकु दफ़ो पंहिंजे लाइ तारी वॼायो। ऐं असांजो जेको हीउ नाटक आहे चौथो बांदर मिली वियो, उनजो जेको राइटर आहे उहा बि असांजी काजल आहे, डायरेक्शन बि काजल ॾिनी आहे। हीअ असांजे उल्हासनगर जी माधुरी दीक्षित आहे। मां ईअं चवंदुमि दिलि सां, ज़ोरदार तारी हलायो असांजी काजल लाइ, काजल मूलचंदाणी लाइ ज़ोरदार तारी। ऐं चाहींदासीं ईअं ई प्रोग्राम ऑर्गेनाइज़ कंदा रहो। असां जेके बि कलाकार आहियूं हमेशह काजल सां गॾु परफॉर्म कंदा रहंदासीं। ईअं ई जीअं क्वांटिटी में तइदाद में तव्हां हिते आया आहियो तीअं ई ईंदा रहियो ऐं पंहिंजो प्यार ॾींदा रहो, असांखे ॾाढी ख़ुशी थींदी। थैंक यू। मां डांसर्स खे बि घुराइणु चाहींदमि जेके कोरियोग्राफर्स हुया, जंहिंखे तव्हां प्राइज़ पिणु ॾिनी। DDC दिनेश ऐं जैकी रागानी, प्लीज़ स्टेज ते अचो। असांजा जेके ॿिया कलाकार आहिनि जेके बैक स्टेज जाम महिनत कंदा आहिनि उहे बि अचनि। विधि भाटिया, जैकी चुग, जैकी आ जाओ। असांजे होस्ट खे बि हिकु ताड़ियूं ॾियो जेको प्रवीण तलरेजा आहे। ऐं हींअर वारी आहे उन्हनि जो सन्मान करण जी, जंहिंजे करे इहो शो पॉसिबल थियो आहे। असां इन्हनि जे बिना कुझु बि न आहियूं। त सभिनि खां पहिरियों असां घुराइणु चाहींदासीं उन्हनि खे जंहिं असांजे शो खे मदद कई आहे, असांजे स्पॉन्सर्स। सभिनि खां पहिरियों असां घुराईंदासीं मिस्टर राज खानचंदानी खे, जेके देव लाइफ स्पेस कंस्ट्रक्शन जा मालिक आहिनि। मां चाहींदमि त उहे अचनि स्टेज ते, बिकॉज़ उहे असांजा बैकबोन आहिनि। अगरि उहे न हुजनि हा त अॼु इहो प्रोग्राम न थी सघे हा। थैंक यू सो मच। तव्हां इहो शो ऑर्गेनाइज़ करण में असांजी हेॾी मदद कई आहे, तव्हां जे बिना इहो पॉसिबल न थिए हा। ॿिया आहिनि मनु भाई केवल रामानी ऑन बिहाफ ऑफ पेरीवेयर बाथ फिटिंग्स। ॿिया आहिनि हरेश राजानी, राजानी एसोसिएट्स, प्लीज़ अचो। रमेश जी, प्लीज़ अगरि उहे हिते मौजूदु आहिनि त उहे बि अचनि। थैंक यू सो मच। तव्हां असां लाइ मदद कयो था, सपोर्ट कयो था, तव्हांजा असां शुक्रगुज़ार आहियूं। ईगल कंस्ट्रक्शन, उद्धव रूपचंदानी जी, उन्हनि असांखे ॾाढी सपोर्ट कई आहे। अगरि उहे हिते आहिनि त मां उन्हनि खे निमाणी विनती कंदमि त अचनि। उद्धव जी, जॾहिं खां मां शानदार सिंधी युवा संस्था शुरू कई हुई तॾहिं खां उन्हनि मूंखे सपोर्ट ॾिनी आहे। मयूर होटल, सतीश भाटिया, इन्हनि बि जॾहिं खां मां प्रोग्राम करणु शुरू कयो आहे तॾहिं खां इन्हनि जी हेल्प सपोर्ट मिलंदी रहंदी आहे। सिस्का LED जेकी कंपनी आहे जंहिंजा हेडक्वार्टर्स पूना में आहिनि, उन्हनि पिणु ॾाढो सपोर्ट ॾिनो आहे। मतिलबु उहे पूना था रहनि ऐं उल्हासनगर जे प्रोग्राम खे सपोर्ट करणु नंढी ॻाल्हि न आहे, त हुननि जो बि असां थैंक्स चवंदासीं। ईगल, मां रेखा शाह मैडम खे घुराइणु चाहींदमि स्टेज ते। रोटरी मिड टाउन, मनीष बालानी, अगरि उहे हिते वेठा आहिनि त प्लीज़ अचनि, उन्हनि बि असांखे ॾाढी सपोर्ट कई आहे। सिंधी काउंसिल ऑफ इंडिया हमेशह मदद कंदा रहंदा आहिनि। महेश सुखरामानी जी, प्रकाश पंजवानी जी हमेशह असां सां गॾु रहंदा आहिनि। असांजे राज खानचंदानी जी जो स्वागत कंदी नूपुर क्लासेस जी मैम रेखा शाह। पायो मनु भाई केवल रामानी, असांजे तरफ़ां नंढी सुखड़ी। थैंक यू सो मच।
दिरवेन हज़ारी प्लीज़ तव्हां अचो। दिरवेन असांजे उल्हासनगर जो स्टार आहे, इनखे कोई न सुञाणे ईअं न थी सघंदो आहे, त ही बि असां सां गॾु आहे। मां चाहींदमि त दिरवेन प्रकाश पंजवानी जी जो स्वागत कनि, हा उन्हनि जो सन्मान कनि। महिरबानी करे ज़ोरदार तालियूं। इन्हनि खे सर दिलीप नागरानी जी खे बि सूखड़ी ॾियो। हिते ई बीहो, असां बि तव्हांखे सूखड़ी ॾींदासीं। नीता पंजवानी मैडम जेका सिंधी काउंसिल ऑफ इंडिया जी आहिनि। रोशनी तोलानी प्लीज़ स्टेज ते अचनि। तव्हांजो अचणु हिते ज़रूरी आहे छो जो तव्हां हमेशह असां सां गॾु हूंदा आहियो। नीलू पंजवानी मैम प्लीज़ मथे अचो। नीता पंजवानी मैम खे दिरवेन हज़ारी जी स्वागत कंदा, सन्मान कंदा प्लीज़। रोशनी जी सिंधी काउंसिल ऑफ इंडिया कल्याण चैप्टर संभालींदा आहिनि। थैंक यू सो मच। नीलू पंजवानी मैम सिंधी काउंसिल ऑफ इंडिया वुमेन्स विंग। ॿियो शो असां तव्हां सां गॾु कंदासीं। हिननि तमामु सुठी शुरूआत कई अथऊं। झूलेलाल सां गॾु असां तुलसी माता खे बि जाम मञंदा आहियूं ऐं प्रॉमिस थी कयां रोज़ मां तुलसीअ खे डेली पहिरीं पाणी ॾींदसि, पोइ नाश्तो खाईंदसि। थैंक यू सो मच। जेको गुल हूंदो आहे उहो मुरझाइजी वेंदो आहे, पर इहा तुलसी तव्हांजे घर में वधंदी रहे ऐं तव्हां असांखे यादि कंदा रहो, इन करे असां तव्हांखे तुलसी ॾिनी आहे। काजल मूलचंदानी जी खे सहे दिलि सां वाधायूं ॾियणु चाहींदसि त हुननि जो प्रोग्राम एॾो सक्सेसफुल वियो। ऐं तव्हां सभु ऑडियंस खे रिक्वेस्ट कंदसि कि जॾहिं बि अहिड़ा प्रोग्राम थियनि था तव्हां प्लीज़ टिकट वठी करे हिन प्रोग्राम खे ज़रूरु अटेंड कयो ऐं कलाकारनि जी हिम्मत अफ़ज़ाई कयो। जय झूलेलाल। मां अंकल ऐं मीना मैडम जेका जनादेश NX जी रिपोर्टर आहे, हमेशह मदद कंदा आहिनि। थैंक यू सो मच मीना जी, माधू जी। अगरि मूंखे खपे कि मां अवॉर्ड ॾियां सिंधियत जो सचो शहदाई त मां माधू अंकल खे ॾियां। एॾी सिंधी माता जी सेवा कंदा आहिनि त छा चइजे। नाम रोशन हो गया। थैंक यू सो मच। ऑफ इंडिया उल्हासनगर चैप्टर पारां असां काजल मूलचंदानी जो सन्मान कंदासीं। भाई जोरदार तारियूं। दिवेन का बोल दूं? मैं बोल दूं दिवेन का? असांजा सिंगर दीपक माखीजा जी दिरवेन हज़ारी जो स्वागत है, सन्मान कंदा। थैंक यू सो मच। भाई दिवेन, मैं आपको पहचानता नहीं हूँ, लेकिन आप वर्ल्ड फेमस हो। आप सिर्फ उल्हासनगर में नहीं, हिंदुस्तान में नहीं, आप पूरी दुनिया में फेमस हो, तो आपको सब पहचानते हैं। तो ये सोच के चलिए जो भी आपके सामने बैठा है वो आपको पहचान रहा है, और आप जो भी कर रहे हो ये हमारे उल्हासनगर की शान है। हमें बहुत खुशी है कि उल्हासनगर में हमारे पास दिवेन हज़ारी है। ज़ोरदार तालियां। ये सौभाग्य मुझे प्राप्त हो रहा है, मुझे बहुत खुशी हो रही है। थैंक यू। थैंक यू सो मच दिरवेन फॉर कमिंग एंड सपोर्ट। मीना मैडम असांखे जाम मदद कई आहे ऑडियंस में, त मां हिननि जो सन्मान करणु चाहींदमि। मुंहिंजी सिस्टर सोनिया मूलचंदानी कमु कंदी आहे, कंहिंखे ख़बर ई न आहे, इन करे इन जो बि असां शॉल न हाणे पंहिंजी आहे घर जी। अजय रोहरा जंहिं टी शर्ट स्पॉन्सर कयूं उन लाइ असां थैंकफुल आहियूं। एंड असांजो बाल कलाकार गौरव पारवानी, थैंक यू सो मच।
थैंक्स ऑल जेके कैमरामैन आहिनि हिते, थैंक यू सो मच। ट्रू कलर्स प्रोडक्शन थैंक्स, एवरीवन, जनादेश, मेरा उल्लास। असांखे प्राइज़ ॾियणी आहे, ऑडियंस वञे थी। मीना जेतिरी सिंधियत जी, सिंधी ॿोली जी सेवा था कयो, कोई नथो करे। थैंक यू सो मच। पर मूंखे ख़ुशी तॾहिं मिलंदी जॾहिं अहिड़े नमूने हरदमि ऑडियंस हूंदा ऐं टिकट ख़रीद करे ईंदा, तॾहिं मूंखे वधीक ख़ुशी मिलंदी। जय झूलेलाल। लॻभॻि सॼी टिकट वठी आया आहिनि माण्हू, जंहिंखे पास मिली आहे उहो स्पॉन्सर उन्हनि खे पास ॾिनी आहे, बाक़ी सभु टिकट वठी आया अथव। त इहे ई थींदो रहे हमेशह। असांजे उल्हासनगर में टिकट शो थिए, उहो बि सिंधी जो, ही ॾाढी सुठी ॻाल्हि आहे, हमेशह थींदो रहे। मच काजल फॉर द इन्विटेशन एंड थैंक यू सो मच एवरीबडी, तव्हां सभु हिते आयो टाइम कढी करे। एंड हिननि मूंखे शॉल ॾिनो, तुलसी ॾिनी, 50 रुपया वरितऊं पर वधीक ई ॾिनऊं कुझु मूंखे। बट थैंक यू सो मच, तव्हां सभु सपोर्ट था कयो सिंधी आर्टिस्ट खे जेके बि महिनत कनि था। एंड आई होप तव्हां ईअं ई कंटिन्यू सपोर्ट कंदा रहंदो। मुंहिंजे तरफ़ सां त फुल सपोर्ट आहे सभिनी खे, एनी टाइम एनीवेयर। ख़ाली मां जंहिंमहिल सुबुह उथां तंहिं महिल ई पोइ सपोर्ट करे सघंदुमि, बाक़ी बट एनीवेज थैंक यू सो मच फॉर कमिंग एंड आई विश ऑल द बेस्ट जेके भी परफॉर्म कनि था, ऑल द बेस्ट एंड कीप डूइंग। थैंक यू सो मच, जय झूलेलाल, थैंक यू। दोनों में टाई हुआ है, दोनों ही फर्स्ट आए हैं, तो जो भी यहाँ प्रेजेंट है वो जोरदार तालियों से इनका